आए दिन देखा था नहीं कि कोई के बेटी बहन का टेम्पू में जाता और टेम्पू में गाना बज जाता। ये पर वो लोग क्या कहेगा बा? एकरा माई के तो वो गाना रे बेटी अब भोजपुरी कहीं ना कहीं अब खत्म हो जाता है। तू लोग तो कहता है कि हमने के साफ सुथरा गाते हैं सब। साफ सुथरा कहाँ से कौन गावता है? तो ये अपना घर बुलाओ ना हमें भी कि हम अपना घर में बजाओ बहन बेटी के साथ है। नमस्ते प्रणाम बबुआ बिहारी न्यूज में लोग के स्वागत बा। आज हम कुछ भैया लोग बैठल बानी, जाना तनी कि आज के भोजपुरी में जो बन रहल बा जातिवाद फैलल बा। आए दिन जात के लेके लड़ाई चल रहल बा। कोई कहता हम अही रही राजपूत है, जानता नहीं कि पब्लिक के मित्रगण लोग का कहता। आई डायरेक्ट कैमरा नजदीक में। सबसे पहले भैया लोग के स्वागत बा बबुआ बिहारी न्यूज में। चलिए जानता नहीं कि आज भोजपुरी में जो चल रहल बा, देखिए भैया लोग का रिएक्शन बा। तो सबसे पहले भैया अभी भोजपुरी में हमनी के इतना जातिवाद फैलल बा, एकरा बारे में का रिएक्शन बा? देखिए जातिवाद फैलल बा तो ओकर त बात अलग बा। बात रह गइल बा कि जातिवाद के यही लेके त लाफड़ा बढ़ता। आ जौन गाना ज्यादा निकलत अश्लील वाला उहू पर आउ नफरत होता। यही के लेके मान तनी कि कोई जाति बा, वो जाति के लेके नाम धो के गाना मत गाई। आ कोई भी ऐसा गाना गाई कि घर में बाजे, द्वार पर बाजे, खाना बनावत में बाजे, बर्तन माजत में बाने, ऐसा गाना गाई कि कोई गाना सुने। अभी ना आए दिन देखा था नहीं कि कोई के बेटी बहन का टेम्पू में जाता और टेम्पू में गाना बज जाता। ये पर वो लोग क्या कहेगा बा? रिएक्शन बा, बिल्कुल बा, एकदम बिल्कुल रही। ये से रही कि मान तनी कि दूसरा कोई के माई बहन बा, वो सही उहू कलाकार के समझे के चाहिए कि उहू माई बहन हमारे। जी बिल्कुल, अपने लेखे माने के चाहिए। अपने में जितना दर्द बा उहो अगला में दर्द बा। जब मान तनी कि हम अगला के गाना सुनावत तनी, कोई गाना बजावता गाड़ी में, चौराहा पर, जात में, चाहे कुछ में, ब्याह शादी में, हर एक फंक्शन में, और मान तनी कि ऐसा गाना गाई कि कोई के अश्लील टाइप पर मत लागे आ ना कोई के खराब लागे कि ऐसा गाना बा। ऐसा गाना गाई कि हर एक चौराहा घर में बाजे के चाहिए। अच्छा भैया, हम लोग जाने के चाहते नहीं अभी कोई बन टून कि माही मनीषा फरार है, ये पर वो क्या कहे चाहते नहीं? हम ये कहे चाहते नहीं कि मतलब ऐसा गाना ना गावे के चाहिए। अपन लिमिट से मतलब अपन बचा के गाना गाई, साफ सुथरा गाना गाई, घर घर द्वार में बाजे। जी कहे का मतलब है कि वो भागे चाहे कहीं जाए, तारा का मतलब है से कोनो मतलब तो बा ना। तू अपन गावा वो अपन गावे। अब नाम धर के सामने आई नाम धर के गइला से हमरा का फायदा बा? चाहे नाम धर के एथी गाना गइला से हमरा का फायदा बा? अब कोई के बहन बेटी बिया हैं, नाम धर के गड़िया नाम धर के कुछ भी बोल देता, सब गलत बात बा। मान लगे गाना तू हो गावत रह, अगिलो गावत रह, ओई में मिलजुल के चले के चाहिए। खेसारी जी के आज बेटी के नाम धर के लोग गइले बा तो लाइव आके रोवत अरे गावत अरे। उहो तो कोई के बेटी ना बहन ना के नाम कहे धर का के मतलब बरे जे गइले बनू तो सबसे बड़का चुती है हैं। जी। आ एगो चीज और बाटे, काहे कि कभी भी केहू के लड़की के नाम धो के गोरियाए के ना चाहिए। ना गाड़ी मतलब गाना तो हटाइए दो, ठीक बा। यही चलते कभी भी सोचे के चाहिए कि मान लो हमारो बेटी बिया, बहन बिया, का ये सब सोचे के चाहिए। लेकिन ये सब तो देखिए बाना भाई, बात अश्लीलता बा- पे अश्लीलता फैलता। बात रह गइल बा कि जैसे कि जरूर कोई ना कोई दुश्मनी चाहे लगा हुई। इस मानदनी अश्लील कोई पर कोई गाना गावे तो वो कोई पर कोई के नाम धके गइले हुई है तो वो अगला नाम धके गइले बा। बात ये बा कि अगला वो गलत कइले बा कि पोस्टर लगा के नाम दे दिले बा, ये काम गलती अरे कइले कहे बा। का मतलब है कि उ इनान में कूदी तो तू हो कूदब, तारा तो समझे के चाहिए नू का भैया। देखिए पब्लिक बहुत जे भी भैया बानी, युवक भैया हमारे बैठल बानी यहाँ, और सभी लोग गुस्सा में बा कि जो अश्लील फैल रहल बा, कहीं ना कहीं लोग के दिक्कत होता समाज में जाए में। आए दिन ऑर्केस्ट्रा में मार होता गाना खातिर। हाँ। कोई कहता कि टुनटुन के गाना ना बाजी, तो कोई कहता कि पवन सिंह के गाना पवन सिंह के गाना ना बाजी, ये पर राय वो जी लोग के का गाना ना प्रतिक्रिया बजी, खेसारी लाल के गाना ना बजी। गाना बाजे के सब ऐसा के कोनो बात नहीं है। मतलब साफ सुथरा गाना गाओ, जे गाई जे अच्छा गाई ओकर गाना सब कोई सुनी, चाहे राजपूत हो के चाहे यादव हो के, कोई चाहे जो भी जाति भी जाति होके। सब हो के। मतलब साफ सुथरा रही तो केहू घर में बाजी, कहीं भी बाजी, अच्छा लगी, लोग के अच्छा लगी, सब कोई फैमिली में सुने के चाहिए बस। साफ माने सुथरा एकदम फैमिली मेंबर अभी देखिए कितना अच्छा गाना अजीत आनंद जी के बाज रहल बा, साफ सुथरा गाना बा। लेकिन हई अभी टुनटुन डिम्पल गौले बारे, माही मनीषा फरार है ई गा देले, ये सब ना फिर ई सब तो कहीं ना कहीं कलाकार गलती करता तब अभी लोग गलती करता। कहे के मतलब है कि कोई भी काम करी तो अच्छा भी लगे, अच्छा के परिणाम मिले, आ ना तो गलत करबे तो गलत के परिणाम मिली। हर एक चीज में गलत करबे हर एक चीज के परिणाम मिली। अब बात रह गई कि कोई
ओकर नाम धके गावता कोनो ओकर नाम धके गावता राती तो बारात में गुनी सकता हवा के बारात में करा माई के चोद उ गाना रे बेटी चोद करा मार हो गई आ हई बेटी चोद करा गाना सुनत रहे जाके तैयो तो पिटाई भैया हमनी के भोजपुरी में जौन अश्लीलता फैलता ऊपर और का प्रतिक्रिया बा प्रतिक्रिया यही बा कि पहले भोजपुरी बनत रहे तो कितना बढ़िया घर परिवार के साथ देखत रहनी सा। आज के जन गाना निकलता चाहे फिल्मों निकलता कोई के साथ हम बैठ के देख ना सकिले परिवार के साथ। कहीं ना कहीं माने रोरा ई चीज के मलाल बा के जौन पहले बनत रहे हाँ। अब उ चीज हमनी के नहीं भोजपुरी में देखे के ना मिलता। अब तो अथी बॉलीवुड के जन बाटे उहे सब अश्लीलता कोनो अथी नहीं थे मजा नहीं थे सब में। अब भोजपुरी कहीं ना कहीं अब खत्म हो जाता माने भोजपुरी ई जौन कोई कोई के बेटी बहन के नाम धके गा देता लोग। अच्छा ये बताइए ना कि जन गावत है अपना घर में वो अपने गाना बजाई तू लोग तो कहता कि हमनी के साफ सुथरा गावते हैं सब। साफ सुथरा कहाँ से कौन गावता तो ये अपना घर बोलाओ ना हमरा भी कि अपना घर में बजाओ बहन बेटी के साथ है। माने कहीं ना कहीं वो लोग के ई दिक्कत बा। कहीं ना बहुत दिक्कत बा। कोई के यही नाम ले लेबा एगो तो हम देखनी फिर यूट्यूब पर देखनी हम मोबाइल में देखनी कि एगो टेम्पू लेत रहे तो ओकर कजलवा नाम रहे तो रात भर नचाए में रखे जलवा अब उतर के टुनटुन लाल यादव जी के गाना हो। अब चप्पल निकाल 4 चप्पल मरल ड्राइवर के। देखिए कहीं ना कहीं दिक्कत बा भोजपुरी के लेकर के अश्लीलता कलाकार फैलाओ तलो तो पब्लिक आम पब्लिक पिटा रहल बा टेम्पू वाला लोग पिटा रहल बा जे गाना बजावता आ ई जे खेसारी जी लाइव आके रोवत रे झूठ मूठ के रोवत रे पहले उहे निकलले बा। हां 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 पहले उहे गाना निकलले बा। कौन गाना निकलले बनी खेसारी जी पहले नाम धके कौन गाना के नाम बतावल जाए उतना याद रहता लेकिन पहले उहे नाम निकलले बा। जतियाता पहले उहे कइले गाना पहले उहे निकलले तबार पर निकलले आज दुखाता। हां माने अपना परत त दुखाता रे आज ओकर लड़की के नाम धके एगो पंकज सिंह बा कोई गा देले बा तो आज अब आके लाइव रोवत रे। हां अब पहले बढ़िया लागत रहे दूसरा पर गावे में तो कहत रे कि पब्लिक हमर भगवान बा पब्लिक हमरा के सपोर्ट करी। अरे तो पब्लिक ठीक बा पब्लिक भगवान बा ठीक बा तो सब कुछ जानता पब्लिक के सपोर्ट से तू आगे बढ़ल बा लेकिन ये ना करे चाहिए आज अपना पढ़ल त रोवत नहीं आ दूसरा गावत तो बढ़िया लागत रहे। देखी भैया बात ये रह गइल बा कि ये से दुखाता चाहे दर्द होता चाहे परपराता बात रह गइल बा कि ई बंदा नाम धके फिर भी उनका लड़की के फोटो लगा के उनको बैनर पर लगा के वायरल कर देले बा यही से उनको परपराता चाहे कुछ भी बा उहो गिला गइले बा तो उहो गिला गइले बा अगला दिन माने उ पंकज सिंह ठीक बा हैं जोन कहले बा पंकज सिंह ठीक कोई ठीक नहीं के कोई ठीक नहीं के कोई कलाकार ठीक नहीं के बात रह गइल बा नु कि सब कोई एक दिन ना खराब गइले बा कोई के ऊपर बा कोई के कम बा जैसे अगला चली वैसे पिछला चलबे करी। ऐसा गाना गाई लोग कोई कलाकार की अच्छा लगे कोई कलाकार के तो जाति भी ना होला बात बाकी अरे ऐसा गाना गाई कि घर में कोई सुने अच्छा लगे ना तो वह गाना अपना माई के बहन के सुने हैं। पहले भोजपुरी तो लोग शौक से रहे माई बहन दादा दादी सबके साथ में देखत रहे आज जाके देखी भोजपुरी वही जो इतना बिजोर बनावत रहन सन वैसे का कहीं हम कहीं ना कहीं गंदगी बा भोजपुरी में। बहुत ज्यादा गंदगी बा तो माने भोजपुरी से ई सब हटे के चाहिए साफ होके के चाहिए साफ सुथरा भोजपुरी का चीज हटे अपना घर के अथी हटे। तो कहे के मतलब कभी कभी तो सुने में इंटरव्यू में आवता कि कहता लोग कि अगर सुने वाला बंद कर दी तो अश्लीलता बंद हो जाएगी लोग सुनता तब हमने गाँव बात सही बा बात सही बा सुने वाला बंद कर दी सारा बंद बात सही बा। माने एकरा के कैसे बंद होई माने सुने वाला बंद करी तब बंद होई कि गावे वाला गावल बंद करी तब बंद सुनी होई। कैसे बंद होई जितना लोग राइटर और कलाकार भी बारे सारा आदमी के बंदी लगा दिया जाई पब्लिक लगा दी आ गाना सुनल आ स्टूडियो बंद हो जाई कोई ना अगर गाना गा के फैला सकता यूट्यूब पे बंद हो तो ना सबसे पहले अगर स्टूडियो बंद हो जाए तो बढ़िया चीज तो रिकॉर्डिंग ना होई अब प्रचारे बा स्कूल के प्रचार होई बढ़िया चीज होई बाकी गाना मैटर देख के गावल जाई स्टूडियो बा बढ़िया चीज ओकरा के रिकॉर्ड करी कहीं ना कहीं स्टूडियो वाला के लिए कि पैसा मिलल गवाए तो पैसा गाना गावत तो से का मतलब पैसा से मतलब बाटे कहीं ना कहीं स्टूडियो वाला लोग भी जिम्मेदार बा कहीं ना कहीं राइटरो जिम्मेदार बा। देखी बात रह गइल बा इतना भैया एक मिनट बात रह गइल बा कि उनका लोग के पैसा घूस मिला तनु त काम हो जाता इहे बात बा पैसा से मतलब बा काम होत कुछ गावा दी। हां कुछ होगा दो लात जूता के तो डर बना कुछ हो लेके गा दो पैसा हमरा से हाँ पैसा से बंद मतलब बंद कमरा में गावे के बाद कुछ और कुछ भी गा दो। मार्केट में आयो कर तब नु गलत रिएक्शन होता है। आना तो कोई सामने मजा ले बात कोई स्टेज पर गा के तो नहीं दिखावे ना हां जेंगे मौगी को
गोधन बाबा के मूसा से जो कूटे ली सनु तो इनको लोग के पिछुआड़ा कूट के लाल कर दिया सन। देखी बबू बिहारी के जितना भी दर्शक देखा तनी पब्लिक हमनी के देखी नवयुवक भैया लोग बानी कितना गुस्सा में बानी कहता लोग कि नवयुवक ही सबसे ज्यादा अश्लील फैलावता। तो ई हमनी के सब जितना लोग यहाँ बा सब लोग नवयुवक बा ये चीज लेके यहाँ लोग के मलाल बा यहाँ लोग गरम बानी कि भोजपुरी में खाली अश्लीलता फैलता। हमनी के बेटी बहन मतारी के संगे बैठ के नहीं से देखत फिल्म भी आवता। तो हमनी के भोजपुरी साफ सुथरा होके के चाहिए आ बढ़िया चीज मार्केट में आवे के चाहिए आ ई जातिवाद आ गाना नाम धके बंद होके के चाहिए ना भैया। हाँ हाँ सही बात तो ऐसे जितना भी गावे वाला बानी सभी लोग से हाथ जोड़ के निहोरा बा कि लोग अच्छा गाई ये चीज के बंद करी। आ राइटर लोग बढ़िया लिखी गाना जंग पहले महेंद्र चाचा मदन चाचा ये सब लोग गावत रहे वैसा चीज आवे वो सब बंद करी। चलिए फिर मिलता है इन सब अगला न्यूज में, तब तक के लिए नमस्कार।